खेसारी लाल मुर्दाबाद रहेगा। हम लोग भाई लोग खेसारी लाल यादव के मूवी आयल बाटे संघर्ष 2, वो मूवी के देखे खातिर बहुत आदमी पहुंचल रखलो हॉल में। भाई लोग तार लोग इनसे बतला दी वो लोग के वजह से मार मार के भगावल जाता थे। तो भाई लोग ऐसा का बात हो गल बाटे तार लोग इनके वीडियो में बतलावे वाला बानी। भाई लोग तार लोग इनसे बतला दी वो लोग के काहे मार के भगावल जाता थे। तो भाई लोग बात ऐसा हो गल बाटे कि अभी संघर्ष 2 मूवी देखे खातिर मतलब जानते बारे लोग कि खेसारी लाल यादव खुद कहले रहन कि हम हॉल में पहुंचेम और खेसारी लाल यादव भाई लोग अभी पहुंचल लइखन और बहुत आदमी जो भीड़ कर देले बालो यही से वजह से मार मार के भगावल जाता टे। तो भाई लोग गौर रखलो तो संघर्ष 2 मूवी देखे खातिर जो जितना आदमी पहुंचल रखलो अब वो जो सपोर्ट करता लो हर हर गंगे की कि हर हर गंगे हम मूवी देखेम हर हर गंगे हिट होगा। भाई लोग तार लोग इनसे बतला दी यार पावर स्टार पवन सिंह अभी भी प्रमोशन लइखन कैले तो पर भी उनकर हर हर गंगे के कितना सपोर्ट करता लोग। संघर्ष 2 नहीं देखना है, हर हर गंगे देखना है, सीधा मतलब है भाई। बाइकआउट करते हैं, एकदम बाइकआउट करते हैं संघर्ष 2। भाई लोग तारा लोग इनके क्या लगा कि खेसारी लाल यादव पहुंच पैहन हॉल में कि ना, तो लोग कमेंट करके बताओ लो। और भाई लोग हमारा तो लागत है कि खेसारी लाल यादव भाई लोग ना पहुंच पैहन कहे कि जितना भीड़ बनू संघर्ष 2 देखे खातिर भाई लोग हमारा लागत है कि खेसारी लाल यादव जो ज्योति हॉल में पहुंचे हवन छपरा में वो जो ना पहुंच पैहन कहे कि भाई लोग बहुत ज्यादा भीड़ बाटे, काफी ज्यादा भीड़ बाटे। और हर हर गंगे के मूवी भी देखे खातिर बहुत आदमी पहुंचल वालो। तो भाई लोग दोनों मूवी में आज टक्कर बाटे, देखल हो मूवी आज कितना कमाई करत ताटे। तारा लोग इनके हो सके तो हम कल बतलाएम और मिलल जी फिर से एगो नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।